सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। महाराष्ट्र के राजनीति अब गाली गलौज पर उतारू हो गलक। उद्धव एकनाथ के अपन बाप के नाम पर वोट मांगे ले कहलक। उन्हें शिंदे गुट अलगे नया शिवसेना बनौलक। महाराष्ट्र में शिव सैनिक कर रहलन है जहां तहां तोड़फोड़। जी7 बैठक में शामिल होवे लेल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 2 दिन के दौरा पर जर्मनी रवाना हो गलन। राज्य भर में जदयू निकालल जातिगत आधारित गणना करावे लेल आभार यात्रा। पश्चिमी हिमालय में भेटायल कीटभक्षी पौधा। नवनीत राणा महाराष्ट्र में राष्ट्रपति शासन लगावे के कैलन मांग। कोरोना के मामला देश में तेजी से फैल रहा है। अगला साल जम्मू कश्मीर में G20 शिखर सम्मेलन करावल जाए। सामाजिक कार्यकर्ता तीस्ता सीतलवाड़ के गुजरात एटीएस हिरासत में लेलक। स्पाइस जेट के विमान जे पटना से गुवाहाटी जा रहा हल, तकनीकी खराबी के चलते रनवे से लौटल। ड्रग इंस्पेक्टर जितेंद्र कुमार के 4 गो ठिकाना से भेटायल 4 करोड़ से बेसी नगद आउ 1 किलो सोना। ब्रिटेन के महारानी के बड़की बहू केट मिडल्टन ले रहलन है आर्मी के ट्रेनिंग। रूस यूक्रेन के बीच लड़ाई जारी। राजधानी कीव पर भी रूस कर रहा है मिसाइल से हमला। पोलैंड के 80 जवान रूसी हमला में मारल गेला। लिथुआनिया रूस के ट्रेन सेवा रोकल। रूस पर आउ प्रतिबंध लगा सका हथन पश्चिमी देश। जर्मनी में गैस आउ तेल के दाम कैकन गुना बढ़ सका है। लड़ाई में 3000 डॉल्फिन की मौत के है खबर। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 409 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन डॉक्टर राकेश कुमार सिन्हा रवि कैलका। इस अवसर पर मुख्य अतिथि के रूप में रांची के कवि प्रवीण परिमल उपस्थित रहलन। गया जी के डीएम कहलन कि जिला में भेटायत किसान सभे के सही दाम पर यूरिया और डीएपी। गया एयरपोर्ट पर बम के सूचना से मचल हड़कंप। बारिश न होवे से सूख रहा है खेत में धान के बिचड़ा। नीलम हत्याकांड के लेके इमामगंज में निकालल गए कैंडल मार्च। अब कुछ खेल के समाचार। रणजी ट्रॉफी के फाइनल में मध्य प्रदेश महाराष्ट्र पर सिकंजा कसले जा रहा है। हरमप्रीत के अगुवाई में भारत श्रीलंका के खिलाफ अजय बढ़त प्राप्त कर लेला। भारतीय टीम लिस्टे सायर के खिलाफ 366 रन के बढ़त बना लेलक है। शतरंज ओलंपियाड में हिस्सा न लेतक चीन और विश्व तैराकी में कैटी जितलन रिकॉर्ड 19वां गोल्ड। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि राज्य के 3 जिला में आज भारी बारिश हो सका है। अपन गया जिला में अबले पानी न हो जरा चलते सुखाड़ की स्थिति उत्पन्न हो गई। गर्मी भी है, गर्मी से बचते, कोरोना से बचे लेल मुंह होना पर मास्क लगाते। चले चले अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।